तो जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज मैं आप मन ला ऐसे बात बताना चाहत हूँ एक ठन, जो कि मोला बहुत ज़्यादा खुशी दिस हवय। ऐसे तो मोला बहुत झन पसंद करथे, मैं जानत हूँ, मतलब बहुत सारा फैन फॉलोइंग है, लेकिन कुछ कुछ मन जो है ना एकदम ज़्यादा अटैच हो जाथे, जो मोला दीदी, बहिनी और छोटे से, बहुत झन मन छोटे मान लेथे, बहुत झन मन बड़े मान लेथे। त नाम तो नहीं ले सकूँ ओकर, काबर कि ओह बताए बर मना करे हवय, अउ अपन चेहरा भी दिखाए बर मना करे हवय, त मैं ओकर बारे में कुछ भी नहीं बता सकूँ। लेकिन वो मोर वीडियोज़ के थ्रू ही मोर से मिले हवे अउ आए भी रहिस हवय। अउ देखो, मोर लिए इतना सुंदर साड़ी लाने हवे, ये देखो। बाबू, आप दिखा दो तो थोकन। मैं दिखा दूँ? पहन के दिखा। वाह, पहन के मत देखा। बहुत ही सुंदर साड़ी है संगवारी हो, देखो। ऐसे संगवारी, अब आथे काही मन हा तो ऐसे गिफ्ट उफ्ट लाथे तो अच्छा लगथे। एक दिन केरा लाए रहिस ना वो, एकदम खुश होए रहिस। पहला कोई रहिस व्यक्ति। ओ ना तन्नू हरे, ओ ना गोरेवाड़ा से आए रहिस हे। मतलब अतना झन मिले, मैं नहीं बोलत हूँ संगवारी हो, मोर बर कुछ लानो करके, लेकिन पहली वो रहिस हवे जेन मोर बर केला लाने रहिस हवय। मोर इतना ज़्यादा खुशी हो रहिस हे, वो केला 2 दिन ले खा रहे हूँ। अउ अभी ये दूसरा वाले हरे, जेकर साड़ी अभी ला पहन के कई मटमटाहूँ, देखबे। एकर ब्लाउज व्लाउज सिलही ना, तेकर वीडियो डाल दी। हाँ, तो thank you so much बहिनी, thank you so much.